सब्सक्राइब कयो रियाज़ एडिट यूट्यूब चैनल के घंटी जे आइकन ते लाजमी क्लिक कयो त जीअं तव्हांखे हर नए वीडियो की अपडेट मिलती रहे। तो दोस्तों ये इंट्रो वीडियो तव्हां ॾिठो, हिन जो इंट्रो वीडियो ठाहिण पाण सिखंदासीं काइनमास्टर में एडिट कीअं कजे। तो ऑनलाइन वीडियो के स्किप न कयो ऐं हिन वीडियो के आखिर ताईं ॾिसो। वीडियो के लाइक ऐं शेयर ज़रूर कयो। अगर तव्हां मुंहिंजे चैनल ते नवां आहियो तो सब्सक्राइब ज़रूर कयो ऐं घंटी जे आइकन ते ज़रूर क्लिक कयो। तो वीडियो के शुरू था कयूं। तो दोस्तों अॼु पाण इंट्रो वीडियो ठाहिण सिखंदासीं। उन लाइ पाण ज़रूरत पवंदी काइनमास्टर ऐप जी। हिन ऐप जी लिंक मां डिस्क्रिप्शन में ॾेई छॾींदुसि ऐं इंट्रो वीडियो ऐं इंट्रो म्यूज़िक जी लिंक मां हिन वीडियो जी डिस्क्रिप्शन में ॾेई छॾींदुसि। तव्हां डिस्क्रिप्शन में ॾेई छॾींदुसि ऐं इंट्रो वीडियो ऐं इंट्रो म्यूज़िक जी लिंक मां हिन वीडियो जी डिस्क्रिप्शन में ॾेई छॾींदुसि। तव्हां डाउनलोड करे सघो था। तव्हां नओं प्रोजेक्ट ठाहियो, क्लिक कयो, असां मीडिया में ईंदासीं ऐं तव्हां बैकग्राउंड सिलेक्ट कंदासीं। ब्लैक बैकग्राउंड सिलेक्ट कयो, थोरो अॻिते वधायो ऐं लायर ते क्लिक कयो, मीडिया ते क्लिक कयो। तव्हां इंट्रो वीडियो आणियो ग्रीन स्क्रीन वारो आणींदासीं। इहा वीडियो आहे ऐं हिनखे तव्हां हिन ऑप्शन ते क्लिक करे हिनखे फुल करे छॾियो। ऐं हिनखे थोरो अॻिते, हा थोरो हिते ॾियारे। हाँ तव्हां वरी मीडिया में वञो, तव्हां फ़ोटो आणियो। फ़ोटो खे थोरो अॻिते छिके वञो जेसि ताईं इंट्रो आहे ऐं फ़ोटो खे तव्हां बैक करे छॾियो। हिते 3 डॉट क्लिक करे तव्हां सेंड टू बैक कयोसि ऐं तव्हां वरी वीडियो लायर ते क्लिक कयो। वीडियो ते क्रोमा की ते क्लिक कयो, हिनखे इनेबल करे छॾियो। ग्रीन कलर अॻे अची वियो, ठीकु आहे दोस्तों। थोरो हिनखे अॻिते वधायो ऐं ॾिसूं कलर सही थियो आहे न। त वरी क्रोमा की ते क्लिक कयो, वरी मथे क्लिक कयो। ईअं करे हिन जी सेटिंग थी वई ऐं हीअ जेको बैकग्राउंड आहे हिनखे कट कयो तव्हां। ऐं वरी तव्हां पंहिंजी पिक्चर जी थोरी सेटिंग करे छॾियो। हिते हिनखे फिट बीहारियो। तस्वीर फिट भी वई। हाणे असां प्ले कंदासीं। तो ये इंट्रो कंप्लीट थियो। हाँ तव्हां हिनखे सेव कयो, शेयर कयोसि ऐं तव्हां फुल हा इमेज एक्सपोर्ट कयोसि। वरी ॿियो प्रोजेक्ट ठाहियो, वरी मीडिया ते क्लिक कयो। हाणे जेको वीडियो सेव थियो आहे तव्हां हुनखे आणियो, ये अची वियो ऐं वरी हिनखे 3 डॉट ते क्लिक करे डुप्लीकेट लायर क्लिक कयो। डुप्लीकेट लायर ठाहियो। हाणे तव्हां हिते हिनखे कट कयो दोस्तों, कट करे थोरो वॾो कयो। तव्हां हिनखे बि कट कयो। करे छॾियोसि। हाँ तव्हां वरी हेठि ऑप्शन में अचो, रूटेड ते वरी हिन ऑप्शन ते क्लिक कयो। हेठि थी वियो, ओके करे छॾियोसि।
हिनखे हेठि करे छॾियो, हिते हिनखे बीहारे छॾियो, हिनजी ऑपोसिटी घटि कयो, त हिन ते क्लिक कयो, अल्फ़ा ऑपोसिटी हिन घटि कयो, तक़रीबन 40 ते रखो या थोड़ी हिन घटि कयोसि, 38 सही आहे, मूंखे कयोसि हिते बीहारे थोरो हिन करे, वरी तव्हां फिक्स ते क्लिक कयो, मोशन ब्लर ते क्लिक कयो, वाइंस हिनखे थोरो अॻिते वधायो, मोशन ब्लर थोरो तव्हां कट कयो, मोशन ब्लर खे एडजस्ट कयो, मोशन ब्लर खे सेट कयो हिते, ऐं हिन जी सेटिंग में तव्हां हीअ फुल करे छॾियो ऐं हीअ टिन ते करे छॾियो, ऐं हाणे प्ले करे ॾिसो, ऐं हिनखे बि तव्हां सेव कयो यानी कि एक्सपोर्ट कयोसि, ये भी सेव थी विया, तव्हां वरी न्यू प्रोजेक्ट ठाहियो, हाणे तव्हांखे टेक्स्ट ॾियणो आहे, ठीक आहे, साॻियो वीडियो आणियो, तव्हां चओ पिक्सल लाइ ओपन कयो, तव्हां उते टेक्स्ट लिखो, तव्हां त टेक्स्ट लिखो, कहिड़ो बि तव्हां लिखी सघो था, ऐं तव्हां फ़ॉन्ट चेंज कयो, हाँ तव्हां कहिड़ो फ़ॉन्ट ॾेई सघो था, थोरो फॉलो कयो, ऐं हिन ऑप्शन ते क्लिक करे तव्हां साइज़ चेंज कयो, 1280 820, ठीक है दोस्तों, वरी तव्हां ट्रांसपेरेंट ते क्लिक कयो, ऐं हिनखे सेव कयो, साॻी वीडियो में असां ईंदासीं, ऐं वरी मथे मीडिया ते क्लिक कयो, फ़ोन जेको टेक्स्ट पाण लिखियो आहे उहो आणियो, ऐं हिन ते क्लिक करे तव्हां हिनजी साइज़, हिन ते क्लिक करे तव्हां हिनखे हिते बीहारे छॾियो, थोरो हिनखे साइज़ घटि कयो, ऐं हिन ते क्लिक कयो, ट्रांज़ेक्शन इफेक्ट ते वरी हेठि हलाइजो, ट्यून इन ते क्लिक कयो, ट्यून इन 1 ते क्लिक कयो, ठीक है दोस्तों, ऐं तव्हांजा ऑडियो वञो, तव्हांजा म्यूज़िक ॾेई सघो था, हिन म्यूज़िक लिंक बि मां वीडियो डिस्क्रिप्शन ॾेई छॾींदुसि, तव्हां डाउनलोड करे सघो था, थोरो हिनखे कट कयो अॻिते, थोरो अॻिते कयो, थोरो कट कयोसि, प्ले करोसि, ऐं तव्हां हिनखे एक्सपोर्ट कयोसि, शेयर ते क्लिक कयोसि, ऐं हितां एक्सपोर्ट करे छॾियोसि, वीडियो सेव थींदो। दोस्तों अॼु वीडियो कीअं लॻो, उमेद आहे त पसंदि आयो हूंदो। वीडियो खे लाइक ऐं शेयर ज़रूरु कयो। मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में। अल्लाह हाफ़िज़ दोस्तों।